ज़्यादा खड़का बॉस करके कर दिया, बड़ा ढिला है वा। अब यह होंगे रैक बॉश आ खराब हो गया वे, सुक्या पे सारा ग्रीस तो तां खड़कदा इदा पै जूगा। सत श्री अकाल जी सारिਆਂ ਨੂੰ। ये गड्डी आ आल्टो, ये थल्लों खड़का बहुत करती है, स्टेयरिंग बहुत खड़कता है। स्टेयरिंग खोलते हैं इन्हें की ढिल बहुत है स्टेयरिंग से, पिट्टां वाले राह ते बड़ा खड़का करती है। खोल देना, खोल लिया स्टेयरिंग आपां। बहुत ढिला एक तां होया ढिला यह चीज प्ले आ। खोल दें अपन, ज़्यादा खड़का बॉस करके कर दिया, बड़ा ढिला है वा। अब यह होंगे रैक बॉश आ खराब हो गया वे, सुक्या पे सारा ग्रीस तो तां खड़कदा स्टेयरिंग। आ पीनी ने अब धो देंगे सारा समान, फिर फिट कर देंगे। लो समान धोता है सारा, ओके काम सही है। अब पुराना बॉश ते नवा पा देंगे आप, कर देने फिट। अब यार रैक बॉश पाना नवा आप, तीन कन्न जाते इन्होंने पा देना होंगे इदा इदा पै जूगा। सट वाला गांह करते रखे, पै गया रैक बॉश कर देना कट रैक पा के। ग्रीस लाना चंगी तरह, इधर बॉस ने भी इधर कर, बॉस ने भी लागना, बॉस ने ग्रीस ला देना। इधर कर आ पीनी ने स्टेयरिंग का दंदे चैक करी दे होंगे आ, तिखे नहीं होने चाहिए, ये सही आ। इन्हें ग्रीस लाना चंगी तरह। ला देंगे नाटक होते हुए। नाड़ा पर टाइट करता, अरे हम ढिल नहीं रह गई जमा ही, भोरा नहीं ढिल तो पहले ढिल सी पै गया ना। हम ला देना बाल
ਬਾਲ ਜੋਨ ਦੋਨੇ ਲਾਤੇ ਆਪਾਂ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਬੋਸ਼ ਲਾ ਕੇ ਤੇ ਪਲੇ ਕੱਢ ਦਾਂਗੇ ਇਹਦੀ। ਆ ਵੀ ਨਵਾਂ ਪਾ ਦੇਣਾ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਗਰੀਸ ਲਾ ਕੇ। ਟਾਇਟ ਕਰਕੇ ਫਿਰ ਪਲੇ ਕੱਢ ਦੇਣੇ ਇਹਦੇ। ਉਹਨੂੰ ਟਾਇਟ ਕਰ ਲੈਣਾ। ਆ ਵੇ ਤੇ ਪਲੇ ਚੈੱਕ ਕਰ ਇੱਦਾਂ ਇਹ ਢਿੱਲ ਨਹੀਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਇਹ 'ਚ। ਉਹਨੂੰ ਭੋਰਾ ਨਹੀਂ ਢਿੱਲ 'ਚ। ਉਹਨੂੰ ਘੁਮਾ ਕੇ ਵੇਖ ਦੇਣਾ। ਅਗੇ ਰੇਲਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਜੇ ਟਾਇਟ ਹੋ ਗਿਆ ਫਿਰ ਥੋੜ੍ਹਾ ਢਿੱਲਾ ਕਰ ਦੇਣਾ। ਇੱਦਾਂ ਚੈੱਕ ਹੋ ਜਾਊਗਾ ਇਹ ਸਹੀ ਆ। ਪੂਰਾ ਰੇੜਾ ਸਟੀਅਰਿੰਗ। ਉਹ ਇੱਥੋਂ ਪਲੇ ਚੈੱਕ ਕਰਨੇ ਹੋਵੇ ਪਲੇ ਨਹੀਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਵਿੱਚ ਆਵੇ ਤੇ। ਪੂਰਾ ਨਹੀਂ ਪਲੇ ਵਿੱਚ। ਓਕੇ ਆ ਲਓ ਜੀ ਪੂਰਾ ਰੇੜਾ ਸਟੀਅਰਿੰਗ ਓਕੇ ਆ। ਲਾ ਦਾਂਗੇ ਬੂਟ ਬਾਟ ਫਿਰ ਕੱਸ ਦਾਂਗੇ। ਲਓ ਜੀ ਹੋ ਗਿਆ ਫਿੱਟ ਸਟੀਅਰਿੰਗ। ਢਾਲ ਢੋਲ ਨਿਕਲ ਗਈ ਸਾਰੀ। ਵੀਡੀਓ ਚੰਗੀ ਲੱਗੀ ਤਾਂ ਲਾਈਕ ਕਰੋ। ਇਹ ਫਿੱਟ ਕਰ ਦਾਂਗੇ ਹੁਣ ਆਪਾਂ ਵਿੱਚ ਗੱਡੀ ਦੇ।